अरे हो, हमन हा कार्यक्रम से आ गेन, जेवरा पहुंच गे हन। अब एदे हमन नाल वाले भैया घर जात हन। हाँ, लगा मत ना दरवाजा ला, हम नहीं ना। हाँ, जो सब पीट के रखे हैं। ए दे हमर टीम के मन। ए दे भाभी गंगाधर भैया घर के, जो अभी नाल मा गे रिहिस हे तिकर घर के। अउ ए दे बड़े भाभी, ओकर जेठानी रोटी बनाथे। ए दे हमर टीम के मन। तई पानी देथस का? ए नाल वाले भैया, कब जाबे? तैं नहीं जास। ए दे बोल बम म जाए बर तैयारी चलत हे। ना, का नाम हे भाई तोर? करण। करण बनाथे का? अरे, डबल डबल करण हो गए। तोरो त करण ना हे, ओकरो करण ना हे। टेंशन मत, धूक देबे तइसे बोलत हे। एक आय पागल। सांप वाले बाबा। भैया बैठे भाई दे। ये लो, तुम दिखा देते हो का? आय? एके टाइम के रहिस, हाँ। तो हमन ह नाल वाले भैया घर से निकल गए हन, ये दे घर जाने वाला हन। अउ पानी ह तो छिटिर छिटिर छनकत हवे संगवारी हो। ए दे हमन नाल वाले भैया। अउ ई मेर हमन ह मानस मंच में प्रोग्राम दे बर आए रहे हन। अब घर ही जाबो, है ना। थान खमरिया म सामान लेहूँ, रुकबे, हाँ, निरमा उरमा। अउ गोगो बर चुपा चुप। त संगवारी हो, हमर बेंजो वाले, ओ दे दौड़त दौड़त जात, काबर कि पानी गिरत, तेकर कारण से। अब हमन ह घर के लिए प्रस्थान, रास्ता में रुकबो थोड़ा से, काबर के सामान लेना है करके, थान खमरिया में। पानी गिरत हे, ओका सामान लेबो? अरे नहीं, लेना जरूरी भाई, निरमा साबुन लेबो। हाँ, हाँ, तुम्हारा साइकिल भी नहीं रखे रहा। ओ, लइका। चलो। त संगवारी हो, निरमा साबुन लेके बाद मैं आ गे हंव खोवा दुकान, काबर कि मोर लइका मन बर, भतीजा मन बर चॉकलेट लेहूँ, चुपा चुप लेहूँ, इसे करके। तो चुपा चुप तो नहीं मिलिस, लेकिन चॉकलेट, पोपट और पार्ले बिस्किट ले हंव। पापा भी अपन सामान लिस हे। अउ कोन जनी मोर मोबाइल ला का होगे कि मोबाइल ला मैं ह देखत रहेंव, लेकिन बिगड़े बिगड़े नहीं है, है ना। अब ये दे हमन आ गेन थान खमरिया के पेट्रोल पंप, कुर्दा कॉलेज के पास जो हवय है ना, वो पेट्रोल पंप में। तो आज के हमर ब्लॉग यहीं तक के संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।